देखो यार, गांव मन में बरसों से चले आथे परंपरा अउ रीति रिवाज ला हमन मानथन अउ आगे भी मानते रहबो, लेकिन कुछ परंपरा अउ रीति रिवाज ऐसे रथे जेन ला हमन मानथन तो जरूर, लेकिन काबर मानथन हमन ला खुदे पता नहीं रहे। त ये चीज ठीक है? मोला तो ये चीज ठीक नहीं लगे यार। तो देखो यार, ले चलूं तोला अपन दुवारी, ये मूवी है ना एक ऐसी परंपरा अउ रीति रिवाज के विरुद्ध बने हे, जैसे कि दहेज प्रथा, जात पात, ये सब चीज के ऊपर ना ये मूवी ह बात करथे। अउ ये चीज ला बहुत अच्छा तरीका से समझाथे कि ये सब चीज से ना गांव अउ गांव में रहने वाले परिवार मन के ऊपर का प्रभाव पड़थे। देखो यार, समाज हमर से हावे, न कि हमन समाज से हन। अउ जैसे हमन समाज ला बनाबो, वैसे समाज बनही। अउ समय बदल के, समय के अनुसार समाज ला घलोक बदले बर पड़ही। ये सब चीज के बारे में ना ये मूवी ह बहुत अच्छा तरीका से समझाथे। देखो यार, ये मूवी के बात करबो तो ये मूवी में आप मन ला ना एंटरटेनमेंट के फुल डोज देखे बर मिल जाही। रोमांस, ड्रामा, कॉमेडी, देशभक्ति अउ फुल इमोशनल, कहे जाए तो 100% एंटरटेनमेंट। ये मूवी ला वैसे देखबे तो शुरू में आप मन ला ये मूवी उतना खास कुछ नहीं लगे, लेकिन जैसे जैसे आगे बढ़बे तो ये मूवी में ना इंटरेस्ट लेवल अउ बढ़ते जाथे। अउ भाई, ये चीज ना ये मूवी के बहुत बड़े प्लस पॉइंट हरे। देखो, ये मूवी में बहुत अच्छा तरीका से दिखाया गया है कि गांव में ना नौजवान मन ज्यादातर पुलिस की तैयारी करत रहथे। ये मूवी के हीरो के बात करबे तो ये मूवी के हीरो ना फौजी रहथे, जेकर कारण ना आप मन ला ये मूवी में देशभक्ति भी फील होने वाला है। मूवी में ना एक चीज बहुत अच्छा तरीका से समझाए हे कि फौजी के लिए ओकर परिवार मायने तो रखथे, लेकिन ओकर ऊपर देश के जिम्मेदारी मायने रखथे। अउ एक फौजी है ना, देश के लिए कुर्बान होए बर हमेशा तैयार रहथे। अउ ये चीज ला बहुत अच्छा तरीका से बताया है। अउ एकर लिए ना मैं ये मन ला सैल्यूट भी करना चाहता हूँ यार। ये मूवी के सबसे बड़े खास बात बताऊं, देखो, अगर चाहतिस तो ये मूवी ला ये मन हैप्पी एंडिंग दे सकत रहिस, लेकिन भाई लास्ट में जो रुलाए है ना ये मन हा, अरे ये मूवी है ना एक मास्टरपीस मूवी हरे। और ये मूवी बर बोले बर मोर पास उतना कुछ शब्द नहीं है। तो आगे नेक्स्ट वीडियो में ये मूवी से रिलेटेड कुछ कुछ बात करबो। देखो, मैं अभी अमलेश नागेश के नया मूवी आने वाला है अभी गुइयां, ओकर ऊपर बात करे हावो, आप ये वीडियो के जरिए से देख सकते हो। तो चलो आप मन ये वीडियो में बने रहो, मोला देव विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।